एक झन लइका रोवत रहय, त ओकर महतारी कथे, "काबर रोवत हस रे? का होगे, का रोवत हस?" त लइका कथे, "हम मिर्चा खाबो।" "अरे नी खा बेटा, मुंह कलबला जही रे।" "नहीं, हम खाबो।" "खा रे दोखहा," कहिके लान के दिस ओकर महतारी ह लाल मिर्चा। अब वो लइका फेर रोवत हे, त कथे, "अब का होगे रे?" "हम अइसने नी खान, भूंजबे त खाबो।" त ओला आगी म भूंजिस, "ए चल खा।" अब वो लइका कथे, "हम सइघो ल नी खान, त हम आधा ल खाबो।" अब ओकर महतारी बेटा आगे रहय, ओला दो टुकड़ा करिस, "चल खा रे चंडाल।" अब वो लइका फेर घोलन के रोवत हे, "एक ठन ल पहिली तें खा।" "त तें खा ना रे, खाहूं कथस त मोला।"